गई सांझ की बात है, महाकाल राजा के दर्शन पाने वास्ते लोग बाग कां कां से आया था। इनमें एक था विजयगंज मंडी वाला लोकेन सिंह जी, ई ने इनकी घराली बेणिया साधना जी, दो ही जणा सवारी के दर्शन पाई के देवासरो आड़ी से पाछा घरे जाई रिया था। नाक जीरी थोड़ा आगे बढ़िया ने एक कजो कुण सो गाड़ी वालो इनके टक्कर दई गयो। बेणिया साधना मौका पे ज खत्म हुई गई। लोकेन सिंह के प्राइवेट में भर्ती करायो है। और घर जा रहे थे रिटर्न वापस, तो हुंडई शोरूम के पास एक्सीडेंट हुआ है। कोई अज्ञात वाहन वाला ठोक गया। नगर निगम वाला अपना क्रिस गेल, उपायुक्त संजेश गुप्ता जी, कुण का अमानक वालो प्लास्टिक बेची रियो, इनका हरिराम उन तक झट खबर पहुंचाई दे। मंगलवार पटेल नगर का एक घर पे छापो डाली आया। यहाँ से कोई 2.5 कुंटल अमानक वालो प्लास्टिक धरियो। गई सांझ इनके रास्ता चलता एक ऑटो मिली गई थी प्लास्टिक आइटम से भरी हुई। ऑटो कां से चली, कां पहुंची, कां माल उतरियो, आखी रात की निगरानी करता रिया ना। हवेर होता से मंगल भवन अमंगल हारी, प्लास्टिक वाला घर छापे मारी। यो घर ने यो माल कणी जीतू ललवानी को बताई रिया है। काले मने नी आपके एक समाचार बतायो थो कि महाकाल राजा के दरबार में जो भी चाकरी करे, कितरा मन से करे, इको फैसलो खुद महाकाल करे। जिनने कनावड़ापणा कर्या नी, विनके सजा मिली ने ऐसी मिली कि एक का बाद एक उलझता जाई रिया। दूजा मृणाल मीणा जी मन से जुटिया तो आईएएस बनी के कलेक्टर की कुर्सी पावा को जो सपनो देख्यो थो नी, वो यहाँ से ज पूरा हुयो। अबे मीणा जी रिलीव हुई गया, तो बीच सावन में मंदिर वाली समिति को काम कुण देखे? कलेक्टर नीरज जी ने अपना यहाँ का एडीएम अनुकुल जैन साहब के अबे या जिम्मेदारी सौंपी है। मीणा जी कने जिला पंचायत वाला सीईओ को भी चार्ज थो, या जिम्मेदारी अबे महेंद्र कवचे जी संभालेगा। देखो भैया, कोई बुराई करे के भलाई, पण जद से होश संभाल्यो, पहली बार कोई ऐसो प्रधानमंत्री देख्यो जिकी बात देश का नरा सारा मनक हुन माने। वी कही दे के झाड़ू लगाओ तो लोग झाड़ू लगावा मंडी जाए, वी कही दे के तिरंगा लहराओ तो लोग बाग तिरंगा लेके सड़क पे निकली जाए। प्रधानमंत्री जी का आह्वान पे हर साल हर घर तिरंगा वालो अभियान चले। अपना यहाँ मंगलवारी हवेर प्रशासन वाला, पुलिस वाला भाई उनने भी जबरी तिरंगा जतरा निकाली दी। ऐसो माहौल बनाई दियो जने यूं कई बताऊं यार, खुद देखी लो। तिरंगा की बात चली री तो लगे हाथ दशहरा मैदान वालो यो भी एक सीन देखी लो। परसों 15 अगस्त है, राष्ट्रीय दिवाली, इका लिए परेड वरेड की तैयारी चली री है। मंगलवार इको अभ्यास हुयो। लगे हाथ एक और समाचार, काले जिला वाला मंत्री उनका प्रभार बटी गया है। सारंगपुर वाला गौतम टेटवाल जी का उज्जैन को प्रभारी मंत्री बनायो है। 15 अगस्त के अपना यहाँ जिला में अणी बार गौतम टेटवाल जी झंडो फहराएगा। वेद प्रकाश साहू और हर्षिता सांवरिया महिला प्लाटून नारी शक्ति के रूप में, पीसी हेमलता पाटीदार, जिला होमगार्ड प्लाटून और अब मन में महादेव होय तो तन मंदिर बनी जाए, मंदिर में भोग लगावा की बात आए तो खाली शुद्धता चाय। मने कुल जमा कहानी या के तन का खातर चाय शुद्ध भोजन। उज्जैन का स्वाद में अबे चार चांद लगा वास्ते आई गयो है एक और प्रतिष्ठान, महादेव ढाबा। यहाँ आपके स्वाद भी मिलेगा ने शुद्धता भी। यहाँ आपके मिलेगा नाश्ता की व्यवस्था अलग, भोजन की अलग, बच्चा बच्ची उनका खेल कूद की जगह अलग। भोजन को स्वाद ऐसो कहीं नहीं मिलेगा यहाँ जैसो। भले ही आजमाई लो, खटाखट पतो भी सुनी लो। तपोभूमि से पकड़ो नवो देवास वालो फोर लेन, पेलो पुल पार करियो, पहुंची जाओगा महादेव रेस्टोरेंट। अपने उज्जैन की एक संस्था है विचार क्रांति साहित्य मंच। इना मंच वाला भाई साहब हुन आखा साल कई न कई आयोजन करता ज रे। सोमवार तुलसी जयंती पे इनने सब ने मिली के सम्मान समारोह धरियो। इना आयोजन में आगर मालवा वाला साहित्यकार साहब डॉक्टर दशरथ मसानिया जी के तुलसी मानस सम्मान प्रदान करियो। मारा बड़ा भाई अनिल पांचाल जी सेवक साहब बताए कि इना मौका पे संस्कृति संवाद वालो श्रीराम विशेषांक को भी विमोचन हुयो। कलश ने कावड़ जतरा उनका सीन दिखाऊं ने नागदा वालो मामलो नी बताऊं, ऐसो कई हुई सके? मारा मामा जी गांव से आखा जिला की सबकी बड़ी कावड़ जतरा निकले। नागदा में हिंदू संस्कृति मंच वाला भाई बेन्या उनने दिलीप शेखावत जी की अगुवाई में जोरदार कावड़ जतरा निकाली न महाकाल राजा के दर्शन पाने आया। अपना मामा जी बरोबर वीरेंद्र दुबे जी बताए के नागदा के मां सर्व ब्राह्मण समाज वाला भाई बेन्या उन समेत नरा लोग उनने मंच बनाई के अणी जतरा पे खूब फूल उड़ाया। कदवाली वाला भाई बेन्या उनने माथा पे कलश धरी के बाबा महाकाल को जलाभिषेक करियो। आखा रास्ता भक्ति का खूब आनंद मनाया, जय महाकाल का भजन गाया। भैया रमेश चावड़ा जी के जरिए ये वीडियो अपना कन तक आया है। नीलकंठ पे चढ़ के पी के एक बाल्टी भांग, ओ भोला, ओ भोला, ओ भोला न्यू मटके, भोला न्यू मटके, भोला न्यू मटके, भोला न्यू मटके। शाजापुर जिला का जोंकर में गया 55 साल से बाबा हटकेश्वर की सवारी निकली रही है। बाबा हटकेश्वर का नगर भ्रमण का भी दर्शन पाई लो, इका साथे श्री राम अखाड़ा का प्रदर्शन का भी सराई लो। अपना वीडियो अश्विन पाटीदार जी के जरिए मिलिया है। चलो साहब, अबे मंगलवार का उज्जैन मंडी वाला भाव देखी ला। मंगलवार उज्जैन मंडी के माय गहूं की 3513 बोरी की आवक थी। गहूं का भाव 1700 से लेकर 3314 के बीच में रिया। काबली चना का भाव 7201 से 13,400 रुपया। बड़ा चना का भाव 6780 से लेकर 7201 रुपया के बीच में रिया है। धनिया का भाव 5200 से लेके 6410 रुपया। हरा मूंग का भाव 6800 रुपया। सोयाबीन का भाव 2231 से लेके 4355 रुपया। ने तिल्ली का भाव 10,800 से लेके 11,696 रुपया का रिया है। उज्जैन मंडी के मां आलू की मंगलवार 1300 कट्टा की आवक थी। आलू का भाव 1000 से लेके 2350 का बीच में, मॉडल भाव 1600 का रिया है। प्याज की 9600 कट्टा की आवक थी। प्याज का भाव 1100 से लेके 3500 का बीच में, मॉडल भाव 1800 का रिया है। लहसुन की 3500 कट्टा की आवक थी। लहसुन का भाव 9000 से लेके 23,000 का बीच में ने मॉडल भाव 15,000 का रिया है।